लियाकत, आज कोई नई बात तो बताओ। बताता हूँ नई बात। नई बात यह है कि एक लड़की 18 साल की 65 साल बुढ़े से शादी की। इतनी छोटी लड़की इतने बड़े उम्र के आदमी से शादी क्यों की? अरे दोनों तरफ से फायदे हैं ना। वो कैसे? अरे एक तो उसकी इनकम, दूसरे उसके दिल कम। यार कल न मां सरगिस वियो हुउसि, सरगिस जो शींहुं बि मुंहिंजे कढ लॻी पियो। पोइ मां अची भॻुमि, शींहुं बि मुंहिंजे कढ लॻो। मां अञा भॻुमि, शींहुं मुंहिंजे कढ लॻो। भॼंदो वियुमि, भॼंदो वियुमि, भॼंदो वियुमि, शींहुं सही मुंहिंजे कढ। नेठि यार थकिजी पियुमि। जीअं ॾिठुमि शींहुं सवले आयो, तिरकी पियो। वरी सवले आयो, वरी तिरकी किरी पियो। वरी सवले आयो, वरी तिरकी किरी पियो। अरे तूं त बहादुर आहीं, असां हुजूं त असांजो त गुम ई वही वञे। अरे चरिया, पोइ इहो सोच त शींहुं तिरके छा ते पियो।